कौन देला देखिया, कौन देला देखिया, देखिया कौन देला मांस चिकेन चिकेन देइथियो चिकेन देइथियो चिकेन दादी दे दे दादी दे दे दादी के चिकेन दो चिकेन खाई सोई बोले हाउ एक्सरसाइज करंदी सिखे दे ये गोटे आ गोटे प्रकार आ गोटे केमती करंदी हाँ देखिए ले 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 उड़ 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 हाँ देखिए फोन ना भी एक्सरसाइज बाबा उठी जाए से भल एक्सरसाइज देखिए एमती एक्सरसाइज धन पूरा पानी बोतल पाखे थोड़ी आसिक एक्सरसाइज कर देखिए धनर एक्सरसाइज टा टिके ध्यान दबा मत अनेल एमती आउ नहीं खाली एमती टूल पके देखी देख देख तो एक्सरसाइज टा उठ